सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बढ़िया हन संगवारी हो। अभी रात के समय हो हे और हमन ह आए हन डॉक्टर के यहाँ से, और वहाँ से आए के बाद म मोर मूड एकदम ऑफ हो चुके हे। चिंटू के थोड़ा सा तबीयत ठीक नहीं है ना, तो वही म लेके गे रहे हन, तो डॉक्टर ह उल्टा सीधा थोड़ा से बोल दिए हे, तो वही में मूड थोड़ा से ऑफ हो चुके हे। और जीतू जी ह मोला चिल्लात हे, तहाँ ध्यान नहीं दिए हे जैसे करके। ओखर तबीयत ह ना ऐसे हे कि डॉक्टर के यहाँ लेके जैसे ही जाने वाला होथो ना, फिर ठीक हो जाथे। ओखर बाद फिर तहन फेर चालू हो जाथे, फिर लेगहूँ कहिथो, फेर ठीक हो, ऐसे टाइप के ओखर तबीयत ह चलथे। तो वही वजह से थोड़ा से लेट हो गे रहिस हे डॉक्टर के यहाँ ले जाए म। तो मोला चिल्लात रहिस जीतू जी ह, अउ ऐसे भी डॉक्टर के बात ला सुन के मोर मूड खराब हो चुके हे, अउ ऊपर से एह चिल्लात जात हे, तो मैं ह अउ मोर कुछ समझ म नहीं आथे, कैसे रात ह बीते, ऐसे लगत हे मोला। तो पापड़ी लेके आए रहिस हे, वही ला मोला खिलात हे। कुछ कुछ सामान अउ लाना रहिस, तेन मन लाए हन, सब्जी वगैरह, तो वही मन ला जमात मैं बैठे हूँ और खाना बनाए में जीतू जी हेल्प करात हे मोर। तो एती बर मैं ह सब साग भाजी जोन कुछ भी रहिस हे, तेन मन ला जमावत हूँ। अउ फिर बस इसने कुछ कुछ बात चलत हे हमर मन के, और साफ सफाई, खाना पीना, वही सब तैयारी चलत हे संगवारी हो। फिर हमन ह सुबह टाइम ना दूसरा डॉक्टर के यहाँ लेके जाने वाला हन चिंटू ला। तो सबसे पहली सुबह होइस हे, तहन हमन सीधा, मैं नहाए हूँ, ओखर बाद फिर तुरंत हमन ह इहाँ के राकेश साहू, ओखर इहाँ गे हन, लाइन लगाए हन। ओखर बाद फिर थोड़ा से लेट रहिस हे, तब तक ना चलो नाश्ता करके आ जाथन, ऐसे करके हमन ह नाश्ता करे ला आए हन। तो चिंटू के अलग फरमाइश रहिस हे और एला कुछ कुछ चाहिए रहिस हे, ओह इहाँ नहीं मिले, लेकिन यहाँ के इडली ना बहुत ही अच्छा रहिस हे, बहुत अच्छा रहिस हे, अच्छा लगिस हे। तो हमन ह वही बारे में थोड़ा सा डिस्कस करत हन कि कैसे करिन, वहीं लेके जाइन कि जिहाँ देखाथन चिंटू ल वहाँ लेके जाइन करके, काबर कि रात को जब मैं ह एला चिंटू ल लेके गे रहेंव ना जेन डॉक्टर के पास, ओह जेन कुछ भी बोलिस मोला, तुरंत मैं ह ओ डॉक्टर ला मैं ह फोन करे हूँ, जेखर मैं चिंटू ल लेके जात हूँ, तो ओह मोला थोड़ा समझाइस हे। अउ राकेश साहू भी बहुत अच्छा डॉक्टर हे बच्चा मन के, लेकिन वही बात है कि एक बार जीतू जी ले जाही, ओकर बाद फिर अपन ड्यूटी में ओह बिजी हो जाही, तहन फिर मोला कोई लेके, मतलब मोला लेके जात नहीं बनही, है ना। तो अब मैं वहाँ के जैसे डॉक्टर ल दिखात हूँ तखतपुर के ला, तो उहाँ मैं ह अकेला भी सब कुछ कर सकत हूँ। तो मैं सोचत हूँ वही डॉक्टर मेर दिखा दऊँ, तो उहाँ लाइन लगे हे तो लगे रहन देथन। फिर हमन ह थोड़ा देर के बाद म फिर चिंटू ह ठीक लगे लगिस ना, अगर वही हालत म रहतिस ना तो तुरंत राकेश साहू यहाँ ही लेके जातन, काबर कि लाइन लग चुके रहिस हे। लेकिन फिर एह मोला थोड़ा सा ठीक लगे लगिस हे, तो मैं कथों चल देख लेथन आज बस, अउ फिर एला मैं ह कल तखतपुर के डॉक्टर मेर लेके जाहूँ ऐसे करके। और कब से बोलत रहिस चिंटू ह कि बजरंग मामा के यहाँ जाएंगे करके, तो ओखर मूड ह थोड़ा सा बहलही करके मैं एला यहाँ लेके आए हूँ बजरंग के यहाँ। ए दे मिट्ठू, इधर कुछ नाम रखे मिट्ठू मन के। हेलो। बहुत दिन के बाद आए हैं नीतू मन यहाँ, आज छुट्टी रहिस हे तो घूमे बर। और लइका मन अभी नहीं है, सब स्कूल गे हे, तो चिंटू ह कार्टून देखत हे, बजरंग के गोदी में बैठे हे। तो मिलथन आप। बजरंग के यहाँ से हम रात को ही घर वापस आ गे रहे हन, और गोलू ह गे रहिस हे वही दिन कोरबा, और कोरबा से रात को वापस आइस हे तो रुकिस हे यहाँ रात, और फिर सुबह टाइम घर जात हे ओह, तो ओखर साथ में मैं और चिंटू भी जात हन। वैसे भी तो हमन जानेच वाला रहे हन, अब गोलू आगे तो गोलू के साथ में जाबो। और यही डहर ले ना तखतपुर में रुकहूँ मैं ह, गोलू ल ड्यूटी जाना है तो अपन ड्यूटी जाही और मोला तखतपुर में छोड़ही, मैं चिंटू के इलाज करवाहूँ वहाँ। और फिर हॉस्पिटल में मैं रहेच हूँ, तो फिर बाबू आ गे रहिस हे, फिर बाबू के साथ गे हन घर हमन। नहीं है, चलो तेरे लिए कुछ लेंगे। फ्रूटी, फ्रूटी दिखाओ, अपना मेहंदी दिखाओ, दिखाओ, ऐसे करके दिखाओ, ऐसे करके दिखाओ ना। ए, पी, वरना डॉक्टर सुई लेके आओ। करते हो बेटा? करो तो। मैं तो थक गई, उतरो गई। दिखा दो। हाँ, उखरे का बर चेताना है ना। अरे, मैं थक गई रे। चला। चला चिंटू। मेरा पैर हाथ दुख गया बेटू। अरे। कैसे करते बेटा? लेना रे। या, या, चिंटू से बढ़िया बनता है। ले मोटा भाई। कड़वा। अरे, अरे, मोटा भाई, कड़वा नहीं होता है मोटा भाई। क्या मस्त दिखथे, देख कागज फूल ह। ये अभी तक मुंह में भर के रखे है, पता है? चलो, चलो, जाएंगे। ये दे दो, ये दे दो। हाँ, हाँ, माजा। अपना हाथ देख के बेटा। माजा। नहीं है ना माजा। बैठा। पूरा नाटक करत करत आए। इसके मुंह में लगता है पूरा दुनिया ही घुस जाएगा। अरे। ब्रह्मांड। माजा मंगाओ भाई, चिंटू के लिए माजा। जा पानी, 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 पानी दे, नहीं है, ले पानी दे। ओहो। प्रॉमिस पूरा हो गया। ये लो। पियो माजा, वो माजा ही। पहले वो पियो, पहले वो पियो। शक्कर पानी। क्या कर रहा है? शक्कर पानी, शक्कर दे दे। पानी। पहले वो पियो तब। पहले वो पियो, पहले वो पी लो। देखो तो मीठू है कि सिट्ठू है? गुपुर, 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 गुपुर। अरे, उसको पीने से चीची नहीं होता है। जो लोग ये नहीं पीते ना, जो ये दवाई नहीं पीते, उनको वो ना पोलियो हो जाता है, पता है? कई लोग का हाथ नहीं चलता, कई लोग का पैर नहीं चलता ना, उन लोग ना पोलियो दवाई, तो कोनो में चॉकलेट हो भाई, दे दे वाला। एखर नौटंकी। नौटंकी के सही में। जो लोग पोलियो का दवाई नहीं पीते ना, उन लोग का पैर नहीं चलता। मैंगो वाली चॉकलेट, पेप्सी। मैंगो वाली चॉकलेट नहीं पता है, आती। सबको पोलियो दवाई पीना चाहिए, सब बच्चों को। इसकी तरह बदमाशी नहीं करना चाहिए। विक्स वाले कहाँ है, वो भी खा सकी। ये कर। जा मीठ मीठ वाले कुछ वो चॉकलेट लेके आवे जा तो। बिटिया रे, दिखा दो ना जो हाथ में लगा उसको। हाँ, बिंदी लगा दिया इसके हाथ में। नहीं है, वो दवाई थोड़ी था। छोटू छोटू बच्चों वो तो सब पानी पीते था। हैं पानी। वो तो पानी था, आप झुट्टू बना रहे हो। ये, लेकिन बहुत गर्म है। तो याक याक कौन करता है? बने अच्छा मुंह से फाड़ के कर, घुटकी में जाते ना। मस्त बैठे रही। ए माता मंकी है। ले पकड़ नाना बली। क्या तो है? वीडियो बना दे। तो हमन ह हॉस्पिटल से जब घर आए हन, तो ओखर हाथ म सुई लगेच रहिस हे, निडल बोलथे ना, वही लगेच रहिस हे, काबर कि मोला अभी अउ बुलाए हे 2 दिन तक। तो अभी बहुत सारा ओला दवाई पानी लगत जात हे और कुछ कुछ टेस्ट होत हे। तो ओहिच दिन पोलियो पिलाना रहिस हे, तो ओला पोलियो पिलाए ले गे रहे हंव इहें गाँवे के हॉस्पिटल म। तो ओला टेस्ट इतना बेकार लगिस हे कि वो मोला पूरा परेशान कर डरिस हे, याक याक कहि कहि के, बहुत कड़वा है कहि के, और जबकि कड़वा नहीं रहा है, है ना। सब कोई पिए हन पोलियो ड्रॉप ला। और अभी बारी आए हमें ह लेगे बर, तो गोलू अभी जाने वाला है बिलासपुर फिर से। ओखर अभी ड्यूटी में आना जरूरी रहिस हे, ओखर वजह से ओह आए रहिस हे बिलासपुर से, नहीं तो रुके रहितिस। आज ही छट्ठी है बिलासपुर में ही भैया के यहाँ, तो मोला भी जाना रहिस, लेकिन मैं का करंव, अब लइका के तबीयत से ज़्यादा जरूरी कोई चीज़ नहीं रहे, है ना। तो फिर मैं ह चिंटू लेके एती बर आ गे हंव, तो गोलू हर जात हे और जीतू जी भी जाही, अउ कोई कोई ओखर दोस्त मन भी जाही। तो फिर गोलू हर जात हे, तो ओखरे मेरा मैं भेजवात हंव खेड़हा, काबर कि बारी के, है ना, घर के। आज नाना बली के बर्थडे, संगवारी हो एला विश कर, हाँ, हैप्पी बर्थडे नाना बली। अच्छा हुआ, और हाँ। और चलो दिखाते हैं कुछ आप लोग को। तो अभी एखर मन के जाए के तैयारी होत हे, ओखर से पहली मैं ह दिखात हूँ आप मन ल कुछ अच्छा से चीज़ जेन मोला अच्छा लगिस हे। और एती बर चिंटू ह मस्ती करत हे एखर मन साथ, नाना बली मन साथ, तो इमन लागत रहिथे लइका मन मेर, इमन ला अच्छा लगथे, लइका मन मेर लागना सबे ला अच्छा लगथे, है ना। तो एती बर बेटू के कपड़ा ल मैं दिखात हूँ आप मन ला, जेन मोला बहुत अच्छा लगिस। देख सकथो कतना सुंदर दिखत हे, और बाबू के पसंद के कपड़ा संगवारी हो, वही जाके लाए हे। आज तक हमन छोटे से इतना बड़े हो गेन, हमरो मन बर लाथे और अम्मा बर भी लाथे। कोई कपड़ा निराशे के लायक आज तक नहीं रहिस हे संगवारी हो। कपड़ा के क्वालिटी भी बहुत सुंदर रहिथे और कपड़ा भी हा बहुत अच्छा रहिथे। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 19 मिनट हो चुके हैं, हम चाय पानी पी लिए हैं। तो सबसे पहले तो आप मन के स्वागत कर लो। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन, है ना लाला? फेस्टिवल आने वाला है बोलो, और साथ ही साथ पानी बादर घलोक आने वाला है। देख सकते हो मौसम खराब है। तो आज आपको हम रंगोली भी लाए थे। चलो, कहाँ है, दिखा दो। चलो दिखाओ। ये काला थैली के हाँ, पॉलीथीन है वो, थैली नहीं। हाँ, उसी में है कलर। हाँ, एमा कलर लेके रखे हैं, तेला जानत हे, मोला पता नहीं रिहिस के मैं कोन मेर रखे हैं, मतलब अम्मा कोन मेर रखे हैं। और देख सकत हो हमर द्वार कितना सुंदर दिखत हे, माता के पैर बने हे वाले, लक्ष्मी माता के, ओमा फूल रखे हैं। और मंदिर बर भी सब फूल वगैरह आ चुके हैं। और ये दे पानी बादर ला बुलावत हे मोर मैया हा। कल के खुंटिया डरे हे और आज लिपाई होवत हे दे। है ना? नहीं त खुंटियाए हस तभे होइस हे अइसने मौसम ह। तो चिंटू ल दवाई पानी जितना देना रहिस वो सब पूरा हो चुके रहिस संगवारी हो। और अभी हमन महाशिवरात्रि के साफ सफाई के तैयारी करत रहेन, तो ए वाले वीडियो जेन हे वो पुराना वीडियो हे, आप मन समझ सकत हो, है ना, अभी नहीं डालत रहे हो। तो आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।